জয় জয় শ্রী সীতারাম, জয় হনুমান। প্রেম ভক্তি সহকারে বলুন শ্রী আবার রামচন্দ্র কি জয়, হনুমান মহারাজ কি জয়। আজ শ্রাবণ মাসের শেষ মঙ্গলবার শ্রবণ করুন দেবাদিদেব মহাদেবের একাদশতম রুদ্র অবতার হনুমান মহারাজের এক দিব্য মন্ত্র। নমস্কার ভক্তবৃন্দ, বৈদিক নলেজ ইউটিউব চ্যানেলের আরও একটি নতুন ভিডিওতে আপনাদের স্বাগত। শ্রাবণ মাস হলো মহাদেবের মাস, আর মহাদেবের রুদ্র অবতার হলো হনুমান মহারাজ। তাই এই মাসে হনুমান মহারাজের মন্ত্র জপ বা শ্রবণ করা অধিক ফলপ্রদ। ভক্তগণ, আজকের এই মন্ত্র শ্রবণ করলেই জীবনের সমস্ত বাধা বিঘ্ন, অর্থ সংকট, রোগ শোক, শত্রু ভয় কেটে যায়। জীবনে সুখ, শান্তি এবং সমৃদ্ধি বজায় থাকে। হনুমানজিকে সন্তুষ্ট করতে তেমন পুজো অর্চনা বা ব্রত উপবাসের দরকার হয় না। শুধুমাত্র মনে ভক্তি নিয়ে হনুমান মহারাজের যে কোনো মন্ত্র জপ বা শ্রবণ করলেই তিনি অতি প্রসন্ন হয় এবং ভক্তের উপর কৃপা করে থাকে। তাই হনুমান মহারাজের আশীর্বাদ পেতে আজকের এই মন্ত্রটি অবশ্যই 108 বার শ্রবণ করবেন। এতে আপনার উপর হনুমান মহারাজের হাত সর্বদা বজায় থাকবে। ভক্তগণ, আর দেরি না করে আসুন মন্ত্রটি শ্রবণ করি। সাথে ভিডিওটি ভালো লাগলে একটি লাইক করবেন, চ্যানেলে নতুন হলে সাবস্ক্রাইব করে আমাদের পাশেই থাকবেন, আর কমেন্ট বক্সে জয় শ্রীরাম, জয় হনুমান লিখে আপনার উপস্থিতি জানাবেন। ওম হং হনুমতে নমঃ। জয় শ্রীরাম, জয় হনুমান। ওম বায়ুপুত্র স্বমনুজবাই বিঘ্ন নেত্রায় হনুমতে রামদূতায় পবন নন্দনায় ধনম প্রদায় চ নমস্তুতে। ওম বায়ুপুত্র স্বমনুজবাই বিঘ্ন নেত্রায় হনুমতে রামদূতায় পবন নন্দনায় ধনম প্রদায় চ নমস্তুতে। ওম বায়ুপুত্র স্বমনুজবাই বিঘ্ন নেত্রায় হনুমতে রামদূতায় পবন নন্দনায় ধনম প্রদায় চ নমস্তুতে। ধনম প্রদায় চ নমস্তুতে। ওম বায়ুপুত্র স্বমনুজবাই বিঘ্ন নেত্রায় হনুমতে রামদূতায় পবন নন্দনায় ধনম প্রদায় চ নমস্তুতে। ওম বায়ুপুত্র স্বমনুজবাই বিঘ্ন নেত্রায় হনুমতে রামদূতায় পবন নন্দনায় ধনম প্রদায় চ নমস্তুতে। ওম বায়ুপুত্র স্বমনুজবাই বিঘ্ন নেত্রায় হনুমতে রামদূতায় পবন নন্দনায় ধনম প্রদায় চ নমস্তুতে। ধনম প্রদায় চ নমস্তুতে। ওম বায়ুপুত্র স্বমনুজবাই বিঘ্ন নেত্রায় হনুমতে
रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तुते। ॐ वायुपुत्र स्वमनुजवाय विघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तुते। ॐ वायुपुत्र स्वमनुजवाय विघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तुते धनं प्रदाय च नमस्तुते। ॐ वायुपुत्र स्वमनुजवाय विघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तुते। ॐ वायुपुत्र स्वमनुजवाय विघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तुते। ॐ वायुपुत्र स्वमनुजवाय विघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तुते धनं प्रदाय च नमस्तुते। ॐ वायुपुत्र स्वमनुजवाय विघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तुते। ॐ वायुपुत्र स्वमनुजवाय विघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तुते। ॐ वायुपुत्र स्वमनुजवाय विघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तुते धनं प्रदाय च नमस्तुते। ॐ वायुपुत्र स्वमनुजवाय विघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तुते। ॐ वायुपुत्र स्वमनुजवाय विघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तुते। ॐ वायुपुत्र स्वमनुजवाय विघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तुते धनं प्रदाय च नमस्तुते। ॐ वायुपुत्र स्वमनुजवाय विघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तुते। ॐ वायुपुत्र स्वमनुजवाय विघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय
धनं प्रदाय च नमस्तु ते। ॐ वायुपुत्रस्वमनुजवाय वृघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तु ते। धनं प्रदाय च नमस्तु ते। ॐ वायुपुत्रस्वमनुजवाय वृघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तु ते। ॐ वायुपुत्रस्वमनुजवाय वृघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तु ते। ॐ वायुपुत्रस्वमनुजवाय वृघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तु ते। धनं प्रदाय च नमस्तु ते। ॐ वायुपुत्रस्वमनुजवाय वृघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तु ते। ॐ वायुपुत्रस्वमनुजवाय वृघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तु ते। ॐ वायुपुत्रस्वमनुजवाय वृघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तु ते। धनं प्रदाय च नमस्तु ते। ॐ वायुपुत्रस्वमनुजवाय वृघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तु ते। ॐ वायुपुत्रस्वमनुजवाय वृघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तु ते। ॐ वायुपुत्रस्वमनुजवाय वृघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तु ते। धनं प्रदाय च नमस्तु ते। ॐ वायुपुत्रस्वमनुजवाय वृघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तु ते। ॐ वायुपुत्रस्वमनुजवाय वृघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तु ते। ॐ वायुपुत्रस्वमनुजवाय वृघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तु ते।
धनं प्रदाय च नमस्तु ते। ॐ वायुपुत्र स्वमनुजवै वृघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तु ते। ॐ वायुपुत्र स्वमनुजवै विघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तु ते। ॐ वायुपुत्र स्वमनुजवै वृघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तु ते। धनं प्रदाय च नमस्तु ते। ॐ वायुपुत्र स्वमनुजवै वृघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तु ते। ॐ वायुपुत्र स्वमनुजवै विघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तु ते। ॐ वायुपुत्र स्वमनुजवै वृघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तु ते। धनं प्रदाय च नमस्तु ते। ॐ वायुपुत्र स्वमनुजवै वृघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तु ते। ॐ वायुपुत्र स्वमनुजवै विघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तु ते। ॐ वायुपुत्र स्वमनुजवै वृघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तु ते। धनं प्रदाय च नमस्तु ते। ॐ वायुपुत्र स्वमनुजवै वृघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तु ते। ॐ वायुपुत्र स्वमनुजवै विघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तु ते। ॐ वायुपुत्र स्वमनुजवै वृघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तु ते। धनं प्रदाय च नमस्तु ते। ॐ वायुपुत्र स्वमनुजवै वृघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तु ते। ॐ
ॐ वायुपुत्रस्व मनुजवाय विघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तुते। ॐ वायुपुत्रस्व मनुजवाय विघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तुते धनं प्रदाय च नमस्तुते। ॐ वायुपुत्रस्व मनुजवाय विघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तुते। ॐ वायुपुत्रस्व मनुजवाय विघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तुते। ॐ वायुपुत्रस्व मनुजवाय विघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तुते धनं प्रदाय च नमस्तुते। ॐ वायुपुत्रस्व मनुजवाय विघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तुते। ॐ वायुपुत्रस्व मनुजवाय विघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तुते। ॐ वायुपुत्रस्व मनुजवाय विघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तुते धनं प्रदाय च नमस्तुते। ॐ वायुपुत्रस्व मनुजवाय विघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तुते। ॐ वायुपुत्रस्व मनुजवाय विघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तुते। ॐ वायुपुत्रस्व मनुजवाय विघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तुते धनं प्रदाय च नमस्तुते। ॐ वायुपुत्रस्व मनुजवाय विघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तुते। ॐ वायुपुत्रस्व मनुजवाय विघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तुते। ॐ वायुपुत्रस्व मनुजवाय
विघ्ननेत्राय हनुमते रामदूताय पवननन्दनाय धनं प्रदाय च नमस्तुते धनं प्रदाय च नमस्तुते।